सेवा कुछ भी टांके नहीं लाने तो किसी को ला उसको अपने ला रहा है ना उसके टांका हां इन्होंने भेज देना पर 5-6 दिन बाद पे ऐसे देने मेरे ਨਾਲ ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ 100 ਦੇ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਹੈ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਪੂਰਾ ਮਹੀਨਾ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਉਹਦੇ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਮਿਲੇ ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਬੜਾ ਔਖਾ ਲੱਗਦਾ ਇਸ ਨੂੰ ਕੀ ਸਮਝ ਲਓ ना बैठो ना फोन करके कार पर लाती नहीं ना बैठो इधर तो मैं ना कि काफी ज्यादा अच्छा मार मारते हैं जो तेज से लाया छठी बड़ा जरा बच्चों को लेके बच्चे तो अधिक बार साइड में कर लो और आपके